भाई मसाला कौन ना खा ले, हर घर में मसाला के यूज होखले। लेकिन का तोरा मालूम बा कि ये मसाला खाला से तोरा कैंसर पकड़ ली, जेकर इलाज तोहनियों को पता होई कि अभी तो नहीं खे। माने मसाला खाला से सीधा मौत। ऐसनो नहीं खे कि खाली हमनिए के दिक्कत बा, अरे हमनी के घर में जो छोटका छोटका लड़का सब बा ना, ओकनियों का हालत कुछ यही लेखा डेंजर में बा। काहे कि नेस्ले कंपनी के सेरेलैक में जो स्पेशली लड़का साला बनावल गेल बा, ओमे यूरोप के देश से के तुलना में हुमचा के चीनी पावल गेल। माने समझी बरा, ये कंपनी सब बाकी देश में तो अपन सामान में छेड़खानी नहीं के करे, लेकिन इंडिया में या एकरा जैसन और से देश में खुलेआम लापरवाही करे बा। नेस्ले के लिए भारत के नौनिहालों की जिंदगी और सेहत इतनी इम्पोर्टेंट नहीं है जितनी यूरोपीय देशों के बच्चों की। जैसे हमनी के बउआ से समय से पहले मोटा हो जाये और ओकरा वही एज में डायबिटीज पकड़ ली, ये बात पर ध्यान दिया। ये दोनों कांड के बारे में भारत सरकार ना बतेलक, बाहर के देश से बतेलक। जैसे मसाला से कैंसर होए वाला बात हांगकांग बतेलक, तो नेस्ले वाला बात बतेलक स्विट्जरलैंड। हमनी के सरकार के बारे में मुंह तक ना खुलक। FSSAI यही से काम लबा अपना देश में। परी महाराज सुतल रहुआ। तेलंग पॉइंट ई बाकी का हमनी की सब मसाला से के खानाई बंद कर देवे के चाहिए। हमनी अपन बउआ सलाह का कर सकीले, चलो सब के बारे में डिटेल में बात करल जाओ। देखा 5 अप्रैल 2024 के हांगकांग के सेंटर फॉर फूड सेफ्टी एगो प्रेस कॉन्फ्रेंस माने कि टीवी चैनल्स के खुला अपन रिसर्च के बारे में बतलबा, जौन कहले रहा भारत के मसाला सब मेनली MDH एवरेस्ट के मसाला सब। ये बारे में उनकर कहना ई बा कि हमरा ये मसाला सब में एथिलीन ऑक्साइड मिलल है, जेके पूरा दुनिया में ग्रुप 1 कार्सिनोजेन के कैटेगरी में रखल जाले। माने कि खाला से गारंटेड कैंसर होई, एके साबित करल जा चुकल बा। ग्रुप 1 कार्सिनोजेन के मतलब ये होखले। ऐसा नहीं है कि दुनिया भर के मसाला में एथिलीन ऑक्साइड के यूज ना होखले, लेकिन भारत लेखा ना। जैसे यूरोपीय देश में एथिलीन ऑक्साइड हर 1 किलो मसाला में 0.1 मिलीग्राम अलाउड बा। सिंगापुर में यह लिमिट 50 मिलीग्राम तक बा, लेकिन भाई साहब भारत में लिमिट सिंगापुर से ज्यादा बा। तू सोच सकला यूरोपीय देश में जितना बा उसे 500 गुना ज्यादा सिंगापुर में और उससे ज्यादा भारत में। ये केमिकल इतना ज्यादा खतरनाक बा कि एकर बहुत कम मात्रा भी ब्रेस्ट कैंसर और लिम्फोइड कैंसर कर देवले। लेकिन भैया भारत में तो एकर लिमिट हुमछा के बा। सोचा हमनी के बॉडी के साथ का हुई। अब चला सेरेलैक के बारे में बात करल जाओ, काहे कि भारत में काफी ज्यादा फेमस बा। इतना फेमस बा कि एकर मार्केट वैल्यू 2000 करोड़ से भी ज्यादा बा। तेरा सेरेलैक का निडो ये दोनों नेस्ले के प्रोडक्ट बा, जौन लड़का साला स्पेशल बनावल गेल बा। यहाँ तक कि सेरेलैक के 6 से लेकर 24 महीना के बउआ सके ओकरा माई के दूध के साथ साथ पियावे के सुझाव देवल जाले। काहे कि दोनों के बारे में ई कहल जाले कि दोनों लड़का से के स्वास्थ्य ला उनका विकास ला बनावल गेल बा। यहाँ तक कि जब तोहनी अगर प्रचार देखबा तो तोहनी के में भर भर के विटामिन और प्रोटीन के बारे में बतावल जाये, जो सच में बेबी साला काफी जरूरी होखले। पर जब 2 NGO पब्लिक आई या इंटरनेशनल बेबी फूड एक्शन नेटवर्क नेशनल के ही 2 प्रोडक्ट सब पर रिसर्च करलक, तो लोग पूरा हिल गेल। काहे कि लोग नेस्ले के 115 गो प्रोडक्ट रिसर्च करले ले रहा, जिसमें से 108 गो प्रोडक्ट में अपना से चीनी डालल पावल गेल। एगो होखले जो फल सब में सब्जी सब में नेचुरली रहले, आ एगो अपना से डालल जाले। अभी सही बा कि गलत, ये खुद नेस्ले से ही सुना। नेस्ले अपने वेबसाइट पर लिखले बा कि महिला से के बउआ से के खाना में अपना से चीनी ऐड ना करे के चाहिए। ये भी लड़का साला काफी खतरनाक बा, पर खुद अपना प्रोडक्ट में कंपनी से यूज करेबा। भाई अभी और सुना, एडेड शुगर के मात्रा यूरोपीय देश में कंपनी से नहीं के रखले, काहे कि वहाँ के आदमी से पढ़ल लिखल बा। वहाँ के फूड सेफ्टी रिसर्च वाला जैसे कि FSSAI बा सुतल नहीं है। यही से ही कंपनी से वहाँ गलत काम ना करले। पर इंडिया में खुलेआम आसान भाषा में अगर कहूँ तो एडेड शुगर माने कि अलग से मिलावल गई चीनी के बारे में डॉक्टर्स के कहना ई बा कि ऐसे लड़का से के निशा लग जाले। जैसे वो शुरू में तो खा लेवल, पर समय के साथ चीनी ना देवल जाए तो कुछो कर ले उ ना खाई। एकर नुकसान ई बा कि एडेड शुगर में ताकत तो होखले, लेकिन पोषक तत्व ना। माने खाला से बउआ से के पेट तो भर जाले, लेकिन ओकनी के विकास करेला जौन चीज चाहिए वो ओकरा ना मिल पावले। बाकी तोहनी के ऊपर बाकी है सब के। अब से तोहनी अपन बउआ से के खियाबा कि ना। वैसे वीडियो के शेयर जरूर कर दिया अपन सभी रिश्तेदार सब लंग, काहे कि सभी के जान खतरा में बा। जय बिहार।